भरी, घोर नरक मा हूँ वास। पारब्रह्म परमात्मा भगवान राम लंका चढ़ाई के समय में अपन जतका कन सेना ला, जतका कन सैनिक मन ला जब भारत से लंका ले जाए बर लंका ले गिस, तो भगवान पुलिया बनइन, सेतु बंध के राम, पुल बनइन, सेतु के निर्माण करिन। और सेतु के निर्माण तो करिन, ये तो ऐतिहासिक काम भगवान करे हे। 12 ठन शिवलिंग होथे हमर भारत देश में, जो प्रतिष्ठित हे। हमर सनातन धर्म के आस्था के केंद्र हे 12 शिवलिंग ह। अगर आप 12 के 12 शिवलिंग में आप नहीं घूम सको, तो एक ठन शिवलिंग के भी दर्शन अगर हम करत हन, तो पूरा 12 शिवलिंग के जो फल हे, वो बिल्कुल मिली। तो जब पुलिया बनइन भगवान राम, तो पुलिया बना के, पुलिया बनइन ते तो ऐतिहासिक काम करेच हे भगवान हा। एक देश ला दूसरा देश से जोड़े के काम करे हे। लेकिन पुलिया के साथ साथ पारब्रह्म परमात्मा भगवान राम एक अउ काम करिन। बोले, का काम करिन? तो भगवान शिव जी के लिंग स्थापना करिन भगवान, जेला आप सब जानत हो, जेला का नाम से जानथन? का नाम से वो? का नाम? रामेश्वरम। हाँ, कुछ गोठियाए करो। बाकी शिवलिंग ला, बाकी शिवलिंग के भी स्थापना, मतलब इतिहास हे, लेकिन अगर हम रामेश्वरम के बात करन, तो वो रामेश्वरम के स्थापना स्वयं भगवान अपन हाथ से करे हे, जेला शिवलिंग के रामेश्वर के नाम देथन। अच्छा, शिवलिंग के स्थापना करे के बाद में मानो भगवान खजरी वाला मन ला अउ बागबाहरा वाला मन ला एक संदेश दिस। का संदेश? शंकर प्रिय मम द्रोही। भगवान कथे, खजरी वाला हो, बागबाहरा वाला हो, मैं शिवलिंग के स्थापना करत हों, अउ शिवलिंग के स्थापना करे के बाद में, प्राण प्रतिष्ठा करे के बाद में, मैं आप सब ला ये संदेश देना चाहत हों, अगर शिव जी के आप सब पूजा करत हो, समझत हो भाई? अगर भगवान शिव के पूजा करत हो, तो राम जी के भी पूजा करे लागी। भगवान किहिस, अगर मान लो भगवान शिव जी से द्रोह करके, अगर भगवान शिव जी से दुश्मनी करके भगवान राम जी से अगर दोस्ती करबे ना, शंकर प्रिय मम द्रोही अउ शिव द्रोही मम दास। पुनः एक बार निवेदन, शिव जी से दुश्मनी करके अगर राम जी से दोस्ती करबे या राम जी से दुश्मनी करके शिव जी से दुश्मनी करबे, तो अइसन सोच वाला आदमी ला का सजा मिल गे? ते नर करही कलप भरी। महतारी हो, राम जी से दुश्मनी करे के बाद में शिव जी से दोस्ती, शिव जी से दुश्मनी करे के बाद में राम जी से दोस्ती, मतलब दू ठन भगवान में, दू ठन ईश्वर में अगर जे भेद करही, तो अइसन आदमी हा ते नर करई कलप भरी, एक कल्प तक नरक में वास करही। अतका का शाब्दिक अर्थ हे। अतका ला बाबा तुलसीदास जी रामचरित मानस के छठवां सोपान लंका कांड दोहा क्रमांक 2 में लिखिन हे, जेला ज्यों के त्यों हम आपके बीच में रखे हन। अब आओ कोशिश करथन, प्रयास करथन, लंका कांड दोहा क्रमांक 2 ल लिख के बाबा तुलसीदास जी खजरी वाला मन ला का संदेश देना चाहत हे, या बागबाहरा वाला मन ला का संदेश देना चाहत हे, ये दोहा से कुछ जरूरत के चीज मिल जाए तो खोजे के कोशिश करथन। आओ खोजबो, आओ खोजबो। अच्छा, एक बात बताओ, आप सबसे मैं निवेदन है, आप सब खजरी गांव से हो अउ अन्य अउ गांव से बैठे हैं, मान लो ईश्वर के कृपा से ते अतका झन बैठे, काकरो माध्यम से कोई ऐसे काम हो गए जो सामाजिक स्तर पर परोपकार के काम हो गए या धार्मिक स्तर पर परोपकार के काम हो, अब ऊपर वाला तोर करा अबड़ कन पइसा कौड़ी दे दिस, अब ते सोचे, जब मोर करा अतका कन पइसा कौड़ी हे, तो का काम आही, तेकर ले एक ठन धर्मशाला बना देथों खजरी में। धर्मशाला बना दूं त काकरो बिहाव हो जही ओमे, काकरो छट्ठी हो जही, सामाजिक बैठक हो जही। अब धर्मशाला ते बनाबे त अपन परिवार के डोकरा डोकरी, तोर पूर्वज के एक आध झन के स्मृति में ल बनाबे कि मोर बबा के याद में धर्मशाला बनाए हों, बबा के फोटो ल बनाबे, नहीं डोकरी दाई के फोटो ल बनाबे, है नहीं? भाई, तेहा अपन खर्चा करके खजरी गांव में अतका बड़ धर्मशाला बनात हस, अतका बड़ स्कूल बनात हस, या आंगनबाड़ी खोले हस, या अन्य जो सामाजिक स्तर पे सबके उपयोग के लायक चीज हे, जब ते वो काम करे हस, तो अपन पूर्वज मन के काकरो मूर्ति नहीं बनावे गा? मोर बाप के स्मृति में बनाए, नहीं तो मोर दादी की स्मृति में। मैं आप सब ले ये पूछत हूँ, भगवान राम अतका बड़े ऐतिहासिक काम करिस भैया हो, त सूर्यवंश में भगवान के जन्म होए, रघुवंश में, त अतका झन ओकर परिवार में बड़े-बड़े प्रतापी राजा रिहिसे, प्रतिष्ठित राजा रिहिसे, त्यागी राजा रिहिसे, काकरो मूर्ति ला नी बैठा देतिस? हरिश्चंद्र हे भाई, ब्रह्मा के बेटा मरीचि, मरीचि के बेटा सूर्यनारायण, सूर्यनारायण के बेटा खान, खान के बेटा दंड, दंड के बेटा हरिबीज, हरिबीज के बेटा हरिश्चंद्र, हरिश्चंद्र के बेटा रोहित, रोहित के बेटा सगर, सगर के बेटा अंशुमान, अंशुमान के बेटा दिलीप, दिलीप के बेटा रघु, रघु के बेटा अज, अज के, कई ठन, ज्यादा ला तो अब यादे नहीं है, तो काला बता सकूं, लेकिन जतका इसके लग 64 पीढ़ी के बाद में, वो रघुवंश में 64 पीढ़ी के बाद में भगवान के। त खजरी वाला मन, बागबाहरा वाला मन भगवान से प्रश्न करिस, भगवान, ऐतिहासिक काम करे हस, भारत ला लंका से जोड़े हस, अउ जब भगवान के शिवलिंग के पुलिया बनाए हस, तो अतका झन में एक आध झन डोकरा मन के मूर्ति नहीं बना दे रहते? शिवलिंग के स्थापना काबर करे? एकर से मतलब साफ है, काकरो घर में पांच झन परिवार है, पांच झन सदस्य है, काकरो घर में सात झन सदस्य है, काकरो घर में 10 झन सदस्य है, तो घर के जो सियान है, वैसे तो सबो से ओतकेच मया करथे गा, बेचारा सियान है, लेकिन फिर भी 10 झन सदस्य में, वो दसों झन में एक आध झन ऐसे है जेकर से विशेष प्रेम करथे, चाहे वो सियानिन हो, चाहे वो सियान हो। अउ जेकर से विशेष प्रेम करथे, तेला हमेशा अपन नजर के सामने रखना पसंद करथे। भगवान राम अपन पूर्वज के, अपन पुरखा मन के मूर्ति ला ना रख के भगवान शिवलिंग के स्थापना करिस, ये सिद्ध करथे कि भगवान राम दुनिया में सबसे ज्यादा प्रेम करथे, तो वो भगवान शंकर हे दाई हो, वो भगवान शंकर हे। नहीं तो का जरूरत का, ओकर से का संबंध है? भगवान शंकर ये बता दिस कि शिवलिंग के स्थापना करहूं। दूसरा, लंकापति रावण ला मार के, लंकापति रावण ला मार के भगवान हा अब माता सीता ला अशोक वाटिका ले उबार के भगवान राम एक जगह बैठे हैं। अब अयोध्या आए के तैयारी चलत हे। तो ओतकी बेर कुबेर के पुष्पक विमान, जेला आज के भाषा में हेलीकॉप्टर या हवाई जहाज कही सकथन, नहीं, त्रेता युग में एके ठन हेलीकॉप्टर रिहिस, पुष्पक विमान। अब वो पुष्पक विमान के खासियत रहिस हे, बोले का खासियत? मान लो खजरी वाला मन अगर चार झन कहीं जाना रहतिस ना, तो वो विमान ह चार झन बैठ जाए, ततकी बड़ बन जाए। अउ मान लो एक आध घांव पूरा बस्ती भर कहीं जाना है, तीर्थ यात्रा घूमना है पूरा खजरी वाला मन, तो खजरी वाला मन सब झन ल गिनतिस, लोग, लइका, डोकरी, डोकरा, छोकरी, छोकरा, अउ कतका झन हे ये मन खजरी वाला मन, हाँ, तो वो पुष्पक विमान ओतके बड़ बन जाए। मतलब त्रेता युग के विमान के खासियत रहिस हे, त्रेता युग के हवाई जहाज के खासियत रहिस हे, समय पड़ने पर बड़ा हो जाता था और समय पड़ने पर छोटा हो जाता। भगवान राम अब जाहूं कहत रहिस हे, तो विमान हाथ जोड़ के कथे, प्रभु, लंकापति रावण ला मार के ते दुनिया के ऊपर तो उपकार करे हस परमात्मा, मोरो ऊपर उपकार करे हस। तोर उपकार ला मैं नहीं चुका सकों प्रभु, लेकिन मैं एक सेवा भाव से तोर से निवेदन करत हों। बोले, का निवेदन? अब तो अयोध्या जात हस भगवान, आ मोर ऊपर अपन पूरा सेना के साथ बैठ जा, मैं तोला अयोध्या पहुंचा दूं। पुष्पक विमान ह निवेदन करिस, मोर ऊपर सबो झन बैठ जाओ, मैं तोला अयोध्या पहुंचा दूं। भक्त के भावना के कदर करथे भगवान। पुष्पक विमान में सबो झन बइठ गे, भगवान राम, माता जानकी, लक्ष्मण जी, हनुमान जी, अंगद जी, नल नील, सुग्रीव आदि सब झन बइठ गे। अब विमान उड़त हे, तेला देखत रहो। विमान उड़त हे, त कति डहार ले उड़िस जानत हो? जे डहार रावण के सेना अउ राम के सेना के युद्ध होय रहिस हे, लड़ाई होय रहिस हे, उही मैदान डहार ले निकलिस होही। अब वो दिन तो मैं नहीं रहेंव भाई। अरे, उल्टा पुल्टा हो, एक आध ठन निकल जाथे, तेला लपेट ले करो। जे डहार राम के सेना अउ रावण के सेना के युद्ध होय रहिस ना, उही मैदान ले ऊपर ले धीरे धीरे उड़त हे। अचानक भगवान राम ला याद आ गे, सीता बर कतका पापड़ बेले गन, रावण के कैद ले छुड़ाए बर कोन कोन मरे गे, कोन कोन ला घाव लगे हे, कोन कोन ला चोट लगे हे। लक्ष्मण जइसे प्राण तो संकट में पड़ गे रहिस हे, अउ सीता ल पतच नहीं हे, लेकिन सीता जब मोर साथ बइठ के ऊपर में हावे, तो एक नजर सीता ला देखा देथों वो मैदान ला। ये सीता, ए सीता। सीता कथे, "काय स्वामी?" "ए देख पगली, ए दे, ए दे, ए दे जगह, ए दे जगह हमर बानर सेना अउ रावण के सेना मन युद्ध करे हे।" माता सीता ऊपर ले देखत हे, भगवान राम देखा, "ये दे, ये दे जगह सुग्रीव ह वो दे राक्षस ला मारिस हे, ये दे जगह हनुमान जी ह फलाना राक्षस ला पटकिस हे, ये दे जगह अंगद ह वोला मारिस हे, वो ह अइसे करिस हे, ये ह अइसे करिस हे, ये दे, ये दे, ये सीता, ये दे का लक्ष्मण ला शक्ति लगे रहिस हे। अउ इही करा बइठ के मैं सजीवन बूटी के आत ले रात भर लक्ष्मण ला धर के रोए रहेंव।" माता सीता सुनत हे, सबके करनी ल बतात हे, "ये दे अइसे करिस, ये दे वइसे करिस, वो दे अइसे करिस, ये दे अइसे करिस।" माता सीता कथे, "रा, रा, रा, स्वामी, सबके करनी ल बतात हस, लेकिन ते कार करे तेला नी बतात हस।" बात ला समझत रहो। माता सीता किहिस, "नाथ, हनुमान अइसे करिस, अउ अंगद अइसे करिस, सुग्रीव अइसे करिस, हमर लक्ष्मण अइसे करिस, सब अइसे करिस, वइसे करिस कहत हस, लेकिन ते का करे तेला नी बतात हस।" भगवान चुप हो गे। भाई, तहूँ त कुछू करे होबे कि ते खाली लेबरे मन के द्वारा काम करवाए हस, खाली कमइयच के द्वारा, एको कनी खेत में उतरे होबे, एक आध ठन थरहा त लगाए होबे। भगवान राम कथे, "सीता, मैं कुछ नहीं करे।" अउ वास्तविक में भाई, नानचिक काम ला अगर हमन कर देथन ना, तो बड़ा भोंगा चन से, "खजरी में तो रामायण नहीं होतिस रे, मैं रामायण, माइक ला नहीं लगवातेंव," वो भोंगा चंद हे वो। "वाह, वो चंदाच नहीं होतिस रे।" बोले, "नहीं, काम हम करथन दाई वो, लेकिन काम कराए के प्रेरणा कहीं ना कहीं ऊपर वाला देथे, ऊपर वाला।" अच्छा काम हा अगर अच्छा अच्छा निपट गे, तो आदमी कथे, "ये काम ला मैं करे हों।" उसने कथा, अगर चाहे शादी हो, मकान हो, कुछ भी काम हो, अगर काम अच्छा निपट गे, तो का कथन, "ये दे काम ला मैं करे हों।" अउ काम बिगड़ गे, तो भगवान के इच्छा नहीं रहिस। एक निवेदन करो, काम तो हम लग, भाई, एक थारी भात, आलू मुनगा के साग, टमाटर के चटनी, बढ़िया वाला पापड़ तोर आगू म राख दिही, अउ तोला भूख लागत हे, अउ ते भात ल कबे, "अरे भात, अरे आलू मुनगा के साग, अरे टमाटर के चटनी, मोर मुहूं म आ," तो हमर बाप के लागत हे? भात ह अपने अपन मुहूं म आही गा। अरे कम से कम थारी तक तो हाथ ल लेगबे, तो कर्म तो करे लगही, लेकिन कर्म करत करत हमर अउ आपके मन में अभिमान नहीं होना चाहिए, जैसे भगवान के मन में अभिमान। अब ये भाव, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। चाहे काम छोटे हो, चाहे काम बड़े हो, भले हमला लगथे कि ये काम ला हम करे हन, कहीं ना कहीं वो काम के पीछे भगवान के कृपा हे भाई। अरे करते हो तुम कन्हैया, करते हो तुम रमैया, मेरा नाम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। माता सीता किहिस, स्वामी रघुनाथ, सबके करनी ला बतात हस, वो ऐसे करिस, ये ऐसे करिस, वो ऐसे करिस, ये कैसे करिस। माता सीता कथे, ते का करे हस? त अब ध्यान चाहूं, शंकर प्रिय मम द्रोही, शिव द्रोही मम दास। भगवान राम कथे, सब झन अतका मेहनत करिस, लेकिन मैं एके ठन काम करे हंव, मैं एके ठन काम करे हंव। अउ भगवान राम का काम करे, बताओ भला? भगवान राम किहिस, "सीता, मैं एके ठन काम करे हंव।" बोले, "का काम?" अब आप सबके ध्यान चाहूं, लिंग था। भगवान का काम करे हों तेला सीता ल बतात हे। लिंग थापि विधिवत करि पूजा। लिंग थाप विधिवत करि पूजा। लिंग थापि विधिवत करि पूजा, लिंग थापि विधिवत पूजा, विधिवत, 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 ओ लिंग थापि विधिवत करि पूजा। लिंग थापि विधिवत करि पूजा। एके ठन काम करे होगे। लिंग थापि विधिवत करि पूजा। त ते अपन पुरखा के मूर्ति ल नी रख के भगवान शंकर के मूर्ति काबर रखे? तो स्पष्ट किहिस का, शिव समान प्रिय मोहि न दूजा। बोलो सियावर रामचंद्र की जय। भगवान कथे, मैं एके ठन काम करे हूँ। का काम करे कस? लिंग थापि विधिवत करि पूजा, शिव समान प्रिय मोहि न दूजा। तब बाबा तुलसीदास जी, शिव द्रोही मम भगत कहावा, सो नर सपनेहुँ मोह न पावा। तब बाबा तुलसीदास जी लिखिस कि शंकर प्रिय मम द्रोही, शिव द्रोही मम दास, ते नर परइ कलप भरि, घोर नरक महु वास। आओ, एक ठन भजन करबो, फिर इही प्रसंग में अउ बहुत सारा हमर अउ आपके फायदा के चीज मिलही, तेला खोजे के प्रयास करबो। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय। शिव नाम से है जगत में उजाला, हरि भक्तों के हैं मन में शिवाला। हे शंभू बाबा मेरे भोलेनाथ, तीनों लोक में तू ही तू। श्रद्धा सुमन मन बेल पतरी, जीवन भी अर्पण कर दूं। हे शंभू बाबा मेरे भोलेनाथ, तीनों लोक में तू ही तू। श्रद्धा सुमन मेरा मन बेल पतरी, जीवन भी अर्पण कर दूं। रे भोलेनाथ, तीनों लोक में तू ही तू। जग का स्वामी है तू, अंतर्यामी है तू, मेरे जीवन की अनमित कहानी है तू। तेरी शक्ति अपार, तेरा पावन है द्वार, तेरी पूजा ही मेरा जीवन का आधार। धूल तेरे चरणों की लेकर जीवन को साकार किया। हे शंभू बाबा मेरे भोलेनाथ, तीनों लोक में तू ही तू। मन में है कामना, कुछ मैं और जानूं ना, जिंदगी भर करूं तेरी आराधना। सुख की पहचान दे, तू मुझे ज्ञान दे, प्रेम सबसे करूं, ऐसा वरदान दे। तूने दिया बल निर्बल को, अज्ञानी को ज्ञान दिया। हे शंभू बाबा मेरे भोलेनाथ, तीनों लोक में तू ही तू। श्रद्धा सुमन मेरा मन बेल पतरी, जीवन भी अर्पण कर दूं। हे शंभू बाबा मेरे भोलेनाथ, तीनों लोक में तू ही तू, तीनों लोक में तू ही तू, तीनों लोक में तू ही तू, तीनों लोक में तू ही तू। लखन सिया राम चंद्र की जय। शंकर प्रिय मम द्रोही, शिव द्रोही मम दास। ते नर परई कलप भरी, घोर नरक बहुवास। सेतुबंध रामेश्वर के निर्माण करे के बाद में, पुलिया बांधे के बाद में भगवान राम शिवलिंग के स्थापना करे। और शिवलिंग के स्थापना करे के बाद में भगवान हमला आप ला संदेश दिन कि शिव जी और राम जी ला कभी अलग मत समझो। शंकर प्रिय मम द्रोही, शिव द्रोही मम दास। सावन के महीना में कई झन महतारी मन सावन सोमवारी उपास रहत हो। उपास रथो नहीं हो? त कइसे जानो मन हमन खा डरत हन केहे से एकदम भोकवा गया। अरे लिपसिंग में बता सकते। भैया मन घलुक सावन महीना में उपवास रथे। श्रावणी रामायण आपके गांव में तो चलत होही बिल्कुल। हाँ, विगत 57 साल हो गए, मैं प्रणाम करत हूँ ये धरती ला। लेकिन एक निवेदन करों, सोमवार उपास अगर हो आप, भगवान शिव जी ला आप मनात हो, तो कम से कम एक दोहा रामायण पढ़ना भी अति आवश्यक है आप ला। तब कहीं आशा रखथो कि भगवान शंकर तुमन ला फल देही। अब खाली भगवान शंकर ला पूजा करे के बाद में तीर तार में अगर रामायण होथे या गाँवेच में रामायण होथे, सुने साने नहीं जात हो, तो धोखा मत रहो, कुछ नहीं दे भगवान शंकर। काबर? दोनों के बीच में अद्भुत प्रेम। मैं कहेंव ना, ओतका बड़ पुल बांधे के बाद में भगवान राम शिवलिंग के स्थापना करिस। अउ किहिस का, शिव द्रोही मम भगत कहावा। भगवान किहिस, खजरी वाला भैया हो, शिव जी से द्रोह करे के बाद जे मोर भक्त कहाही, शिव जी के द्रोह करे के बाद, भगवान शंकर से द्रोह करे के बाद में जे राम जी के भक्त कहाही, या राम जी से द्रोह करे के बाद शिव जी के भक्त कहाही, तो सो नर सपनेहुँ मोह न पावा। अद्भुत प्रेम दोनों। अब आओ कोशिश करथन, अब आओ कोशिश करथन। भगवान राम के तो प्रेम आपके बीच में स्पष्ट हो गे। शंकर प्रिय मम द्रोही, शिव द्रोही मम दास, काबर शंकर विमुख भगति चह मोरी, सो नारकी मूढ़ मति थोरी। भगवान शंकर से विमुख होकर के, भगवान शिव जी से विमुख होकर के अगर आप राम के भक्ति के आशा करहू, तो गलत बात हे, आप ला नहीं मिल सके, आप ला नहीं मिल सके। अतका प्रेम भगवान राम और शिव जी के बीच में। अब देखन भला भगवान शिव जी भगवान राम से कतका प्रेम करथे। भाई, राम जी के प्रेम तो स्पष्ट दिखत हे ये दोहा में, है ना? राम जी अगर भगवान शिव जी से प्रेम नहीं करतिस, राम जी अगर भगवान शिव जी से प्रेम नहीं करतिस, तो अपन पुरखा मन के काकरो मूर्ति ल पधार देतिस? या अतका अकन तो देवी देवता हे, दुर्गा हे, गणेश हे, वा ना जाने का का देवी देवता हे, काकरो तो मूर्ति ल पधार देतिस। लेकिन शिव जी के ही मूर्ति पधारे के, भगवान शंकर के लिंग स्थापना करे के जरूरत का हे? एकर से स्पष्ट होथे कि भगवान शंकर और शिव जी एक अपन करीब पाथे। ये तो भगवान राम के प्रेम दिखिस। अब आओ, जब भगवान राम भगवान शंकर से अतका प्रेम करथे, तो भगवान शंकर घलुक तो एको कनी प्रेम करत होही कि नहीं दाई? भाई, मया तो दूनों तरफ ले होना चाहिए ना। तो भगवान शंकर के मया ला देखथन, भगवान शंकर कतका मया करथे। जेन कथा ला आप सुनत हो, तिही कथा ला सुने बर भगवान शंकर कैलाश पर्वत ले नीचे उतरे रिहिस। कैलाश पर्वत ले नीचे उतरे रिहिस। तैयार होइस होही, मैं कथों भाई, अब कपड़ा लत्ता का, वो तो भगवा चमड़ा पहिनथे, तैयार होइस होही। माता सती पूछिस, "कहाँ जात भोलेनाथ?" भगवान शंकर कथे, "सती, खजरी में 2 दिन के राम कथा होत हे। महूँ सोचत हूँ, उहाँ जाके महूँ सुने ल जातेंव।" काबर? ये दाई मन के बड़ा विडंबना हे। अब पुरुष मन ला कहत हूँ, मान लो गाँवेच में हो, तो कोई विशेष कपड़ा लत्ता पहिने के इच्छा नहीं होय, है कि नहीं गा? कोई विशेष कपड़ा लत्ता, कोई विशेष कपड़ा लत्ता पहिने के इच्छा नहीं होय, लेकिन इहाँ ले कहीं धमधा जाना होगे त, अउ नहीं त अच्छा वाला पैंट पहिनबे, अच्छा वाला जींस पहिनबे, अच्छा वाला शर्ट पहिनबे, अउ जहाँ अच्छा वाला कपड़ा पहिनत देखिस, तहाँ सबले पहिली इंकर दिमाग खराब होथे। कहाँ जात हस जी? मैं कथों, जब ये मन अच्छा कपड़ा पहिनथे, ते मन ला का घाटा होथे? लेकिन एकर पीछे बहुत बड़े राज हे। ये मन लपक के कथे, "कहाँ जात हस जी?" अब ते कबे, "ये दे धमधा जात हों, नहीं तो दुर्ग जात हों।" "अई धमधा जात हस, हाँ। चल ना, चल ना, ये दे, एकर पेच ह निकल गे, ये दे।" अउ नी निकले रहिस त अइसे पुदक देथे। काबर संग में महूँ ल लेग जतिस का? मतलब आशा रथे। भगवान शंकर ल पूछिस माता सती, "भोलेनाथ कहाँ जा रहे हैं?" तो भगवान शंकर कथे, "खजरी गांव में राम कथा सुनने जा रहे हैं।" माता सती दोनों हाथ जोड़ के कथे, "एक्के झन जाबे, मोला नी लेगस?" भगवान शंकर कथे, "बहुत बढ़िया बात हे सती, चल दोनों झन जाबो।" बाबा तुलसीदास जी लिखिस, ए हाँ, एक बार त्रेता जुग माही, ए हाँ, एक बार त्रेता जुग माही, शंभु गए कुंभज ऋषि पाही। भगवान शंकर हा, भगवान राम, भगवान शिव जी ला कतका प्रेम करथे, वो शंकर प्रिय मम द्रोही, अब ऊपर नीचे के चौपाई में लगभग स्पष्ट हो गे। समय के साथ चलना हे। हमर बाद में मोर गुरुजी के मंडली रामरंग मानस परिवार खल्लारी के, अउ सबो ल सुनना हे आप ला। तो जल्दी स्पष्ट करथंव। अब भगवान शंकर, भगवान राम ल कतका प्रेम करथे। दूनों झन कथा सुने ला आथे। एक बार त्रेता जुग माही, शंभु गए कुंभज ऋषि पाही। संग सती जग जननी भवानी, और पूजे श्री अखिलेश्वर जानी। कथा कहने वाला कोन हे? कुंभज ऋषि। अब मस्त दूनों झन के आदर सत्कार करिन। भगवान शंकर के पद ह तो उसनेच हे, लेकिन माता सती के पद ह प्रमोशन हो गे। या सोच के देखो न गा, भगवान शंकर के पद ह उसनेच हे। ते एक बार त्रेता जुग माही, अउ कोन गिस बोले शंभु, दू अगु शंभु, दू शंभु। लेकिन ओकर मई लोगन बोले संग सती, जग मतलब दुनिया, जननी मतलब पैदा करने वाली। भगवान शंकर के साथ में जे कथा सुने ल जात हे, भगवान शंकर के घर वाली तो आय, साथ में जगत के माता हे। मोला कभू कभू अइसे लागथे, ये मई लोगन मन ला जे डिग्री ला, जे सर्टिफिकेट ला हमन कई साल पढ़े के बाद हमन ला मिलथे ना, वो डिग्री, वो सर्टिफिकेट एमन ला फोकट में मिल जाथे। अनुभव करहू भला। मान लो तुम्हर गांव में एकाध झन डॉक्टर होही, तुम्हर गांव में एकाध झन डॉक्टर होही, ओकर, मान लो बात भाई, नाराज मत हो, ओकर घर वाली एको अक्षर नहीं पढ़े, अभी डहर ले रेंगत जाही, देखइया मन काय कथे, वो दे, काय जात हे कथे। हाँ, भले सूजी ल कोन कहे, एक ठन पिन ल गोभे नहीं जाने, अउ डॉक्टर ही नहीं बने। हमर कारण एकर प्रतिष्ठा बढ़ गे कि नहीं? मान लो एक आध झन मास्टर होही, मास्टर के घर वाली स्कूल के मुख ल नहीं देखे, लेकिन ई डहर ले रेंगत जाही त, "अई, ये फलाना मास्टर घर के मास्टरिन हे," अउ दस्तखत कर दे के ना, पढ़ेच नहीं। तो भगवान शंकर के पद तो अपन हिसाब से जइसे हे, लेकिन माता सती के पद बढ़ गे, संग सती जग। क्योंकि पति के प्रतिष्ठा के बदौलत पत्नी की प्रतिष्ठा है, और पत्नी की प्रतिष्ठा के बदौलत पति का प्रतिष्ठा है। दोनों बोले, गिरा अर्ध जल बीच सम कहियत भिन्न भिन्न, बंदौं सीता राम पद तिनहि परम। राम जी हैं तो सीता जी हैं, और सीता जी हैं तो राम जी हैं, भगवान शिव हैं तो माता पार्वती हैं, माता पार्वती हैं तो शिव जी हैं, वैसे पत्नी है तो पति है, पति है। लेकिन संस्कार में फेल खा जाथे, दूनों झन कथा सुने ल गिस। अब कुंभज ऋषि सोचिस, काबर जेन कथा ला कुंभज ऋषि सुनाहूं कहाथे, तेन कथा के डायरेक्टर अउ प्रोड्यूसर हे। कोन ह? ये भगवान शंकर हे। डायरेक्टर प्रोड्यूसर कोन ला कथे? निर्माता निर्देशक जानथो, वो फिल्म बनाने वाला ला। त जेन कथा ला कुंभज ऋषि सुनाहूं कहाथे, ते राम कथा रूपी फिल्म के डायरेक्टर हे। अउ डायरेक्टर जब स्वयं देखथे, तो हीरो हीरोइन मन ह थोड़ा सा होशियारी से रोल करही कि नहीं भाई, नहीं तो पैसा काट देही। काबर? इही रामचरित मानस के कथा ल सुना जात हे, रचि महेश निज मानस राखा। भगवान शंकर मस्त पूजा करिस। अब पूजा करे के बाद में आसन से बैठिस, अब बैठे के बाद में अब कथा चालू हो गे। सुनइया के झन हे दाई हो? दू झन। एकदम निठराय मत करो, फोकट में नहीं आए हैं। हिमांशु मोला फोन करिस ना, चनचना पैसा बात करे हमें, पैसा दिही अभी हो। चार, तीन जगह हे, तीन जगह। वो कश्यप गुरु जी, कश्यप गुरु जी के दर्शन हे नहीं हे, कोन जनी बाबा। लेकिन भैया मन के विश्वास, सब भैया पहचान के, चाहे 1 घंटा बैठन, 1.25 घंटा बैठन, तुमन सुनथो कि नहीं सुनथो, हमला का मतलब? हमर बेरा होइस, सटासट गिने अउ भाग गे। लेकिन दाई हो, आप सब ध्यान से सुनहो, मन लगा के सुनहो। काबर? राम कथा संजीवनी बूटी हे। राम कथा शारीरिक रोग के भी इलाज करथे अउ मानसिक रोग के घलो इलाज। कुंभज ऋषि के आश्रम में कथा कहने वाला के झन हे? एक झन। मैं सबके नजर ला देखत हों, केवल दू चार झन महतारी, बहिनी, बेटी मन के ध्यान मोर तरफ हे, बाकी मन कइसे? अउ सुनने वाला के झन हे? दू झन, भगवान शंकर अउ माता सती। कथा स्टार्ट हो गे। बाबा तुलसीदास जी कथे, कथा स्टार्ट। अब दू झन सुनइया, अब कोन सुनत हे, कोन नइ सुनत हे, देखो, बाबा तुलसीदास जी कथे, राम कथा मुनिबर जिह बखानी, राम कथा मुनिबर जिह बखानी, राम कथा मुनिबर जिह बखानी, राम कथा मुनिबर जिह बखानी। राम कथा मुनि, राम कथा मुनि, राम कथा मुनिबर जिह बखानी। कथा एक झन कहत हे, लेकिन सुनत दू झन हे। लेकिन अब सुनिस कोन? भगवान शंकर कि माता सती? जोर से बताओ, जगती लिपसिंग में। डागा के पास टाइम नहीं है। राम कथा मुनिबर जिह बखानी, लेकिन सुनिस एके झन। सुनि महेश, सुनि महेश, सुनि महेश परम सुख मानी। कथा चालू होगे, लेकिन केवल एके झन सुनिस। भगवान शंकर बस सुनिस, माता सती नी सुनिस। अच्छा, जे कथा सुनिस तेला का मिलिस, जे कथा नी सुनिस तेला का मिलिस? मैं भगवान शिव जी के सती के महिमा नी बतात हंव, मैं भगवान शंकर राम जी ला कतका प्रेम करथे, ये बात ला स्पष्ट करे बर ये कथा ला ले हंव आपके बीच में। मोला तो लंका कांड पे रहना हे। अब दू चार दिन कथा होगे, अब भगवान शंकर कथे कुंभज ऋषि ला, अगस्त जी, सबके घर दुवार लगे हे भैया, हमू मन जातेन, अब बिदा दे। अगस्त जी कथे, अगस्त जी हा, कुंभज ऋषि हा भगवान शिव जी कर पले गे, बचपना ओकरे कर गुजरे हे। ये कथा अलग कथा हे, बचपना ओकरे कर गुजरे हे। कुंभज ऋषि कथे, भगवान शंकर कथे, अगस्त जी अब बिदा दे। अगस्त जी किहिस, तोला कोन बिदा दे सकथे प्रभु? धन धन भोलेनाथ किरी, सब जगह रथस ते। नहीं, नहीं, सबके घर दुवार लगे हे, त अब जात हन। अब भगवान शंकर अउ माता सती वापस जात हन। अच्छा, एक निवेदन करों महतारी मन से, जेन मई लोगन हा भगवान शंकर सन में कथा सुने ल गिस, ते मई लोगन भगवान शंकर के का लागे वा? फेर एक दूसरे ल देखथे, जन मन में पहाड़ परसात हो कइसे। जे जानत हे त रट से बोलो, जे मई लोगन हा भगवान शंकर के साथ में कथा सुने ल गिस, ते भगवान शंकर के का लागे? हाँ, उहीच ला तो पूछत हों, कहीं पत्नी हे ना, ध्यान चाहूं आप सबके, आपके लायक। भगवान शंकर राम जी से कतका प्रेम करथे। जेन मई लोगन, आप सब भी ध्यान चाहो, जेन मई लोगन भगवान शिव जी के साथ में कथा सुने ल गिस, वो भगवान शंकर के पत्नी हे। अब जेन मई लोगन हा कथा सुन के भगवान शंकर सन जात हे, ते मई लोगन कोन हे तेला बताओ। तो स्पष्ट हो जाही भगवान शंकर भगवान राम से कतका प्रेम करथे। जेन मई लोगन, बाबा तुलसीदास जी, जेन मई लोगन कथा सुन के वापस जात हे। हाँ। बिदा मांग के जात हे। मुनि सन बिदा मांगी त्रिपुरारी। चौपाई सुनत रहू त बता सकहू, अउ चौपाई ध्यान से नहीं सुनहू त नहीं बता सकहू। जे कथा सुने ल गिस ते भगवान शंकर के घरवाली हे, लेकिन अब कथा सुन के वापस जात हे, ते कोन हे? मुनि सन बिदा मांगी। सुनना हे। चले भवन संग, चले भवन संग दक्ष कुमारी, कुमारी, कितने दिनों के बाद है आई। राम कहानी मिलन की। ओ, कितने दिनों के बाद है आई। भक्तों आज मिलन की। मुनि सन विदा मांगी त्रिपुरारी, चले भवन संग दक्ष। ए प्लाट के मन मत बताओ, ए प्लाट के मन मत बताओ, दोनों हाथ जोड़ के निवेदन। ओ प्लाट के मन बताओ। भगवान शंकर साथ जेन मईलोगन कथा सुने ल गे रिहिस, ओकर घरवाली हे। अब कथा सुन के वापस जात हे, ते मईलोगन कोन हे? कहाँ गे रहे नोनी? रामायण सुने ल गे रहेन, जनो मनो पहाड़ फोले ल गे रहेन। देखो, डोकरी डोकरा कहानी सुनाए ल आथे, अउ सुना के अगर भाग जबो, तो कोई मतलब नहीं। एक शहर में रिहिस गा, वो शहर अयोध्या नगरी रिहिस, महाराजा दशरथ नाम के एक झन राजा रिहिस, ओकर चार झन बेटा, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, बड़े बड़े होइस, तहन दू झन ल मांग के विश्वामित्र लेगे, मारीच ताड़का सुबाहु ल मार डारिस, मारीच ताड़का सुबाहु ल मारे के बाद में आगू डहर गिस, अहिल्या पत्थर पे तार दिस, तारे के बाद में घूमत घूमत जनकपुर डहर गिस, राम साथ सीता के, लक्ष्मण साथ उर्मिला के, भरत साथ वाल्मीकि के, सुरती के साथ शत्रुघ्न के शादी हो गे। शादी होए के बाद में महाराज दशरथ चार ठन बेटा के पीछे चार ठन बहू पाके, चारों बेटा चारों बहू ल धर के वापसी अयोध्या आइस। खास कर दाई मन जानत हे, जे घर में एक ले दू झन सउत रहिथे, पर जगह रहिथे, महाराज दशरथ घर एक झन, दू झन, तीन तीन झन सउत। कौशल्या कैकेयी सुमित्रा कैकेयी का का किस, तो राम लक्ष्मण सीता ल बनवास निकाल दिस, घर दुआर ला छोड़ के बेचारा बेचारी मन बनवास निकल गे। घूमत घूमत पंचवटी में गिस, तले पुरपुंदिया सन झपाय बर सुपरखा आगे, सुपरखा के नाक कान ला काट डारिस, बहिनी के बदला ले बर खरदूषण आइस, खरदूषण ला मार दिस, मेघनाथ आइस, मेघनाथ ला मार दिस, अहिरावण आइस, अहिरावण ला मार दिस, कुंभकर्ण आइस, कुंभकर्ण ला मार दिस, आखिरी में रावण आइस, रावण ला घलोक मार दिस। सब ला मारे के बाद में राम वापसी अयोध्या गिस, राम के राज तिलक होइस, खइन के हमर राज करिन, हमर कहानी पूर गे। लेन गा, हरि बतल ले। चलो। कोने? जे कथा सुन के वापस जात हे, बिल्कुल, बिल्कुल बेटा, ते ध्यान से सुनत हस, तोर ध्यान ला प्रणाम करत हंव। दक्ष के बेटी हे, कैसे रिश्ता चेंज हो गे वो? भाई, कथा सुने ल गिस त माता सती के आधार कार्ड में काकर नाम लिखाय रिहिस हे? ओकर घर वाला के नाम, भगवान शंकर के नाम, नहीं का? कथा सुने ल गिस त माता सती के आधार कार्ड में भगवान शंकर के नाम लिखाय रिहिस हे। अउ कथा सुन के वापस आथे त ओकर आधार कार्ड में भगवान शंकर के नाम कट गे, अउ ओकर बाप के नाम लिखा गे। दक्ष के ओकर बाप हरे कि नहीं? अइसने होथे, बेटी कुंवारी रथे त ओकर आधार कार्ड में ओकर नाम के बाद काकर नाम लिखाय रथे? पापा के या पिताजी के, अउ शादी के बाद में पति के। बाप के नाम कट के पति के नाम लिखाथे, तेला दुनिया जानथे। काबर कुंवारी बेटी ल शादीशुदा बेटी बना सकथन, लेकिन शादीशुदा बेटी ल कुंवारी बेटी बना सकबो? नहीं हो सकता। तो बाप के नाम कट के पति के नाम लिखाथे, तेला जानत हन, लेकिन पति के नाम कट के फिर बाप के नाम लिखाथे। ये दे लिख दिस, मोर नाम में रिपोर्ट मत करहू। अइसे काबर होइस? खजरी वाला मन भगवान शिव जी ला पूछिन, खजरी वाला मन भगवान शिव जी ला पूछिन, भोलेनाथ, माता सती के आधार कार्ड से अपन नाम ला काबर कटवा दे? भोलेनाथ, माता सती के आधार कार्ड से अपन नाम ला काबर कटवा दे, पुनः ओकर बाप के नाम ला काबर जुड़ा दे? तो भगवान शंकर कथे, खजरी वाला भैया हो, जिसके दिल में मेरे राम के कथा के प्रति सम्मान नहीं है, वो मेरी पत्नी नहीं हो सकती। भले तीन ठन गोली खाय हंव तो बइठे हंव ईमान से, हालत खराब हो गे, ओकरे कारण जल्दी विदा कर देवे भैया। दो दिन ले झलका भात खवई में वो कतका अपन, आने वाला साल में भाई बने असन भात खवा दो ईमान से। त एक झन काली कथे, छतरे जी ल विगत 30 साल से देखत हन, मोटाबे नहीं करत हे, त का खा के मोटाही गा ईमान से बता, त काला मोटाही बता दे। तो वास्तविक में बहुत जोर से बुखार हे, ओकर कारण निवेदन करथों, ज्यादा देर मत करबे भैया, पसीना निकलत हे, गोली खाए हों तो, लेकिन कर्तव्य ला पूरा करना जरूरी हे। तो अब पता चल गे, भगवान शिव जी किहिस कि जिसके दिल में मेरे राम के कथा के प्रति सम्मान नहीं है, वो मेरी पत्नी नहीं हो सकती, वो बाप की बेटी हो सकता है। तो जे भगवान के कथा के पीछे, राम के कथा के पीछे या राम जी के पीछे अपन पत्नी ला छोड़ सकथे, बताओ वो भगवान शंकर राम जी से कतका प्रेम करत होही। शंकर प्रिय मम द्रोही, शिव द्रोही मम दास, और ते नर परई कल्प भरी घोर नरक। अब एक कन चर्चा करथन। शंकर प्रिय मम द्रोही, शिव द्रोही मम दास, ते नर परही कलप भरी घोर नरक महु वास। विद्वत जन मन कथें, जेन समय ये रामायण बनिस ना, जेन समय बाबा तुलसीदास जी ये रामचरित मानस ल लिखिन, तेन समय मुगल साम्राज्य, मुगल राजा के शासन काल चलत रहिस। अउ वो समय के परिस्थिति अतका बिकट रहिस हे, अतका भारी रहिस हे कि पंथ अउ मजहब के कारण आदमी एक दूसरे से, अपन धर्म पंथ के कारण एक दूसरे से लड़ पड़त रहिन हे। अउ वो समय दू तीन पंथ अइसे हावी रहिस हे, अउ वो पंथ का हे, बोले एक वैष्णव धर्म अउ एक शैव धर्म, अउ एक दू ठन अउ, जइसे शाक्त धर्म मतलब शक्ति के मानने वाला, वैष्णव धर्म मतलब भगवान विष्णु के मानने वाला, राम जी के मानने वाला, अउ शैव धर्म मतलब भगवान शिव जी के मानने वाला। मतलब भई ठीक बात हे, ते वैष्णव जी, त ते वैष्णव हस तो दूसरा ह शिव जी ल मानत हे, त ते काबर? आदमी अपन दुख से दुखी नहीं होय, दूसरा के तरक्की, दूसरा के उन्नति, दूसरा के बढ़ते हुए कदम ला देख के दुखी होथे। तुंहर डहर होथे कि नहीं होथे, नहीं जानंव मैं, हमर डहर होथे, मोला देखत रहो तो समझ में आही। मान लो कोई आदमी ट्रैक्टर ले डारिस ना, मान लो कोई आदमी ट्रैक्टर ले डारिस तो बाजू वाला काहे कहे, "ट्रैक्टर ले डारिस रे, ट्रैक्टर ले डारिस रे।" ओकर गोठ से कइसे लागत हे? मोला तो अइसे लागत हे, ओकर ट्रैक्टर चलत हे, लेकिन एकर डीजल जलत हे। तो भाई, आप वैष्णव धर्म के अनुयायी हैं, आप वैष्णव धर्म को मान रहे हैं, तो सामने वाला अगर शैव धर्म मानत हे, तो ओला तकलीफ का हे? लेकिन तकलीफ कब होथे? जब खुद के धर्म को मान करके दूसरे के धर्म में कोई हस्तक्षेप करे, झगड़ा लड़ाई हो जाए। वैष्णव मन ह शैव मन ला मतलब फूटहा आँखी में नइ दिखे, शैव मन ह वैष्णव मन ला फूटहा आँखी में। वैष्णव मतलब भगवान राम और भगवान विष्णु के मानने वाला, और शैव मतलब भगवान शिव जी के मानने वाला। तब बाबा तो, ये कोई कथा नहीं होय, ये बाबा तुलसीदास जी, "शंकर प्रिय मम द्रोही, शिव द्रोही मम दास, ते नर परई कलप भरी घोर नरक महु वास।" ये प्रसंग ला लिखे के पीछे उद्देश्य ये हे कि आप राम जी से द्रोह करके शिव जी की पूजा नहीं कर सकते, शिव जी से द्रोह करके राम जी की पूजा नहीं कर सकते। दोनों एक हे, दोनों एक हे। रावण ह कोन सा धर्म वाला हे? काकर पूजा करथे रावण ह? 108 बार अपन टोंटा ल काट के काकर ऊपर चढ़ाय हे? शिव जी के ऊपर। वो शैव धर्म के मानने वाले, शैव धर्म के। अउ भगवान राम वैष्णव धर्म, विष्णु के अवतार हे। भगवान राम विष्णु के अवतार हे। लेकिन भगवान राम अगर मान लो सोचतिस कि मैं विष्णु जी की पूजा करके रावण ला मारहूं, अइसे कहिके सोचतिस ना, त ये झगड़ा अभी तक चलत रहतिस। लेकिन भगवान राम ला ओतके करन तो मर्यादा, भगवान राम तोड़े के काम नइ करे, जोड़े के काम करे। कल के लिए खजरीच वाला मन कतिन का, अरे जान डारेन गा, राम ला अपन मतलब सुधारे बर रावण ला शिव जी के भक्त ला मार डारिस, बोले नहीं। भगवान राम कथे, रावण, जे शिव जी के वरदान के बदौलत, जे शिव जी के शक्ति ला, शिव जी के दिए हुए फल ला पाके ते अतका अत्याचार करत हस, उही शिव जी ला पूजा करके मैं तोला मारहूं, मैं तोला मारहूं। तो भाई, अन्याय करबे तो ते काकरो पूजा करस। अउ ओकरे कारण दाई हो, भगवान शंकर ला विश्वास के प्रतीक कहे गे। भगवान शंकर विश्वास हे और माता पार्वती श्रद्धा। भवानी शंकरौ वंदे श्रद्धा विश्वास रूपिणौ याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धाः स्वान्तः स्थितमीश्वरम्। भगवान शंकर विश्वास के प्रतीक हे अउ माता पार्वती श्रद्धा के प्रतीक हे। देख, भगवान के भक्ति ला पाना हे तो भगवान शंकर, भगवान राम जी के भक्ति ला पाना हे तो भगवान शंकर ला मनाए लगही, अउ भगवान शंकर के भक्ति ला पाना हे तो भगवान राम ला मनाए लगही। भवानी शंकर वंदे। माता सीता, सीता ह जब फुलवारी में भगवान राम ला देखिस ना, तो भगवान राम का हे ज्ञान अखंड एक सीतावर। भगवान राम ज्ञान के स्वरूप हे। अब राम ला पाना हे तो काकर पालिश लगाए लगही, काकर अप्रोच चाहिए? शिव जी के अप्रोच चाहिए। तो राम ला पाना हे तो शिव जी के अप्रोच चाहिए अउ शिव जी ला मनाए लगिस, लेकिन शिव जी ला डायरेक्टली नहीं मनाइस। आप सबके ध्यान चाहूं तो कोन ला मनाइस? ओकर घरवाली ला। कोन ला? माता पार्वती ला। काबर? अब 2 साल हो गे तोर केस चलत हे कलेक्ट्रेट में, केस चलत हे कलेक्ट्रेट में। कई बार हो गे पैसा देत देत वकील मन घलुक, कलेक्टर ह घलुक नहीं सुनत हे। त एक काम कर, बहुत लूज पॉइंट हे। अच्छा, बिहनिया बिहनिया कलेक्टर से मत मिल, ओकर कलेक्टरिन से मिल, ओकर गोड़ में गिर जा सीधा। मैडम, मैं बहुत गरीब आदमी हूँ मैडम, ईमान से बतात हों, वो दिन ऑफिस खुलते साठ सबले पहिली तोर काम होही। या कलेक्टर ह पूरा जिला के मालिक हे, लेकिन कलेक्टरिन ह, समझत ना बात ला? माता सीता सोचिस, माता पार्वती भगवान शंकर ला मनाए के पहिली, काबर कोन जनी एकर दिमाग का रथे ना का रथे, हैं? जे भस्मासुर ला वरदान देके अपने जी के काल कट डारिस, त मैं मान लो मैं वरदान मांगे ल जाहूं त उल्टा पुल्टा कट डारे, तो का किया जाए? का किया जाए? तो माता सीता हा माता पार्वती के बहाना भगवान शंकर ल मनइस, माँ, मैं मन से पति मान चुके हँव मैया, अब तोर पति ल कहि देबे। अब जइसे उसने किहिस, तो बाबा तुलसीदास जी कथे, सुफल मनोरथ होई तुम्हारी। बिटिया जा, मैं आशीर्वाद देत हंव, जेला ते अपन मन में बसाए हस, तिही तोर सुहाग बनही, तिही तोर बेटी बनही। जानि गौरी अनुकूल, सियहि हर्ष न जाई कहीं, मंजुल मंगल मूल, बाम अंग फरकन। मई लोगन मन के डेरी हाथ फड़कना बहुत शुभ हे। नारी के डेरी हाथ मतलब ये वाला, हमर छत्तीसगढ़ी में एला खई हाथ कथे। अब एला का हाथ कहत होही? बोले राइट हैंड, मतलब मई लोगन मन के ये डेरी हाथ फड़कना बहुत शुभ हे। जानि गौरी अनुकूल, सियहि हर्ष न जाई कहीं, मंजुल मंगल मूल बाम अंग फरकन लगे। जइसे आशीर्वाद दिस तो माता सीता के बाएं हाथ फड़किस, माता सीता जान गे, जेला मैं पति माने हों, ते भगवान शिव जी की कृपा से। अच्छा, अब माता पार्वती हा जब भगवान शंकर ला पाना रहिस, तो वो काकर पूजा करिस? बात ला समझत रहो, देखो कतका संबंध हे। माता सीता ला जब भगवान राम ला पाना रहिस, तो वो भगवान शंकर के पूजा करिस, लेकिन माता पार्वती ला जब भगवान शंकर ला पाना रहिस, तो वो काकर पूजा करिस? राम जी के पूजा, राम जी के पूजा। नइ किहिस गा? सती मरत घरी सन वर मांगा, जनम जनम शिव पद अनुरागा। तेहि कारण हिमगिरि गृह जाई, और जनमे पार्वती तन पाई। यज्ञ कुंड में कूदे के पहिली माता सती भगवान नारायण से प्रार्थना करिस कि हे प्रभु, मोर से बहुत बड़े पाप हो गे, मैं मोर पति के बात ला नइ मानेंव, आपो के अपमान कर डारेंव, मैं अपन शरीर ला त्यागत हों भगवान, लेकिन हे नारायण, हे प्रभु, हे गरी, मैं जे बार ये दुनिया में जनम लों, ते बार भगवान शिव जी के नाम से ही मोर मांग में सुहाग भरना चाहिए। अउ उही माता सती पार्वती के रूप में जनम लिस। आओ। नहीं होएगा। जाते जाते आप सब ल मैं यही कहना चाहूँ कि कथा सुनिए, कथा सुनने से जीवन, और बहुत बढ़िया सुनत हो आप सब, और बहुत बढ़िया बढ़िया मंडली आप सबके बीच में। अगर शिव जी को आप मानते हैं तो राम जी को मानना जरूरी है, राम जी को मानते हैं तो शिव जी को मानना जरूरी है। अब मैं निवेदन करूं आप सबसे, विशेष रूप से श्रावण मास में और शिवरात्रि ऐसे समय है कि विशेष रूप से भगवान शिव जी का पूजा होता है और शिव जी के पूजा के साथ में, अरे, आप बाहर से कोई मानस परिवार, कोई राम कथा करने वाले को नहीं बुला सकते, कोई बात नहीं। आपके गांव में अगर इतने अच्छे अच्छे रामायण पढ़ने वाले लोग हैं, उन्हीं को बिठा करके आप राम कथा सुनिए। शिव जी की पूजा करने के बाद अगर राम कथा सुनोगे तो शिव जी और भगवान राम जी की दोनों की कृपा आप सबके ऊपर होगी। इन्हीं धन्यता के साथ में आप सबके श्री चरणों में प्रणाम करते हुए आइए, चूंकि आज गणतंत्र दिवस है, आज 26 जनवरी है, एक छोटा सा देशभक्ति गीत आप सबके श्री चरणों में सादर समर्पित, तत्पश्चात इस मंच से विदाई। संदेशे आते हैं, हमें तड़पाते हैं, जो चिट्ठी आती है, वो पूछी जाती है कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है। संदेशे आते हैं, हमें तड़पाते हैं, जो चिट्ठी आती है, वो पूछी जाती है कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है। मोहब्बत वालों ने, हमारे यारों ने हमें ये लिखा है कि हमसे पूछा है। हमारे गाँवों ने, आम की छाँवों ने, पुराने पीपल ने, बरसते बादल ने, खेत खलिहानों ने, हरे मैदानों ने, बसंती बेलों ने, झूमती बेलों ने, लचकते झूलों ने, महकते फूलों ने, चटकते कलियों ने, और पूछा है गाँव की गलियों ने कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन गाँव सूना सूना है। संदेशे आते हैं, हमें तड़पाते हैं, जो चिट्ठी आती है, वो पूछी जाती है कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है। हो, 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 हो। कभी एक ममता की, प्यार की गंगा की वो चिट्ठी आती है, साथ वो लाती है। मेरे दिन बचपन के, खेल वो आंगन के, वो साया आंचल का, वो टीका काजल का। वो लोरी रातों में, वो नरमी हाथों में, वो चाहत आँखों में, वो चिंता बातों में, बिगड़ना ऊपर से, मोहब्बत अंदर से, करे वो देवी माँ, यही हर खत में पूछे मेरी माँ कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है। ऐ गुजरने वाली हवा बता, मेरा इतना काम करेगी क्या? मेरे गाँव जा, मेरे दोस्तों को सलाम दे। मेरे गाँव में है जो वो गली, जहाँ रहती है मेरी दिलरुबा, उसे मेरे प्यार का जाम दे, उसे मेरे प्यार का जाम दे। वहीं थोड़ी दूर है घर मेरा, मेरे घर में है मेरी बूढ़ी माँ, मेरी माँ के पैरों को छू के तो उसे उसके बेटे का नाम दे। ऐ गुजरने वाली हवा जरा, मेरे दोस्तों, मेरी दिलरुबा, मेरी माँ को मेरा पयाम दे, उन्हें जाके तू ये पयाम दे। मैं वापस आऊंगा, मैं वापस आऊंगा, फिर अपने गाँवों में, खुशी की छाँवों में, कि गाँव की आंचल से, गाँव की पीपल से, किसी की काजल से, किया जो वादा था वो निभाऊंगा। मैं एक दिन आऊंगा, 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 मैं एक दिन आऊंगा। भारत माता की जय। जोरदार ताली चाहेंगे इन मंडलियों के लिए। ये बात हवाओं को बताए रखना, ये बात हवाओं को बताए रखना, रोशनी होगा चिरागों को जलाए रखना। लहू देकर जिसकी हिफाजत हमने की, लहू देकर जिसकी हिफाजत हमने की, और ऐसे तिरंगा को सदा दिल में बसाए रखना, ऐसे तिरंगा को सदा दिल में बसाए रखना। पल पल तरसते थे इस पल के लिए, पल पल तरसते थे इस पल के लिए, ये पल भी आया तो कुछ पल के लिए। सोचा था इस पल को जिंदगी की हसीन सपने बना लेंगे, सोचा था इस पल को जिंदगी की हसीन सपने बना लेंगे, पर ये पल भी रुका तो कुछ पल के लिए, पर ये पल भी रुका तो कुछ पल के लिए। बहुत बहुत धन्यवाद महोदय जी। साथ ही साथ आगामी मंडली को मैं आमंत्रण करना चाहूँ, श्री राम रंग मानस पथिक परिवार खल्लारी। महोदय जन, यदि मेरे आवाज आप तक पहुंच रहे हैं तो प्रवेश द्वार के समीप आप आकर रहेंगे। जैसे इनकी विदाई होगी, आप लोगों का पहुनाई होना है। श्री राम रंग मानस पथिक परिवार खल्लारी। बहुत अच्छी मंडली हमारे बीच आए हैं, लोक महक के गायक हमारे बीच आएंगे, है ना। और ये भी बहुत सटीक व्याख्यान के साथ आदरणीय किरण छत्रे जी, इसके बारे में आप लोग जानते हैं, ये रामायण संगोष्ठी, कवि सम्मेलन, कई ये जगहों पर अपना एक स्थान प्राप्त किए हैं। ऐसे व्याख्याकार आदरणीय किरण छत्रे और इनकी दो बेटियां जो मानस मंच पे चलते हैं, नाम तो मेरे को, उसके नाम से मैं मानस मंडली चलते हैं, याद मेरे को नहीं है। पिछले सप्ताह 18 तारीख को ग्राम साखरा में आए थे महोदय जी, और मैं ही वहां पर उद्घोषक मंच में था। तो जोरदार एक बार हमारे महोदय जी के लिए ताली, जिन्होंने अपने विरासत में अपने बेटियों को इस मानस मंच से जोड़े हमारे महोदय जन। और चलो, बहुत सुंदर व्याख्यान हम जनमानस के बीच परोसे, साथ ही साथ राम टोकरी सजे हुए हैं, जिसे पहुंचाने के लिए हमारे बीच आएंगे आदरणीय राम कुमार राजपूत, गम्मन सिंह राजपूत, आदरणीय दीपलाल साहू जी दारगांव। आप तीनों महोदय जन आवो और ये राम टोकरी सजे हमर गांव के, जेन ला हमारे मानस मन तक पहुंचाहू। साथ ही साथ दानदाता के नाम मैं प्रेषित कर दूं, जनमानस के बीच रख दूं। विक्की कामनी निर्मलकार के स्मृति में आदरणीय मुकुट निर्मलकार द्वारा 100 रुपए, जोरदार ताली चाहेंगे महानुभाव के लिए। 50 रुपए हीरो निर्मलकार द्वारा, 50 रुपए नितिन निर्मलकार के द्वारा, आशीष साहू, साहिल साहू, सोनिया साहू, जानकी साहू, इनके तरफ से 100 रुपए, जोरदार ताली चाहेंगे। आदरणीय बुटू राम साहू जी 20 रुपए, शोभा राम साहू जी 10 रुपए, दसरी 10 रुपए, फिरंता साहू 50 रुपए, संतु निर्मलकार 20 रुपए, भूमिका रूबी प्रियांश के तरफ से 20 रुपए, निशा नैरा के तरफ से 20 रुपए, आदरणीय गिरधारी लाल साहू, रामकली साहू के तरफ से 50 रुपए, जोरदार ताली चाहेंगे। गुप्त दान 20 रुपए, गुप्त दान 10 रुपए, छल्ली साहू रायपुर आपके तरफ से 20 रुपए, शुभवंतीन 10 रुपए, राधाबाई साहू 20 रुपए, श्याम कुमार साहू जी 100 रुपए, जोरदार ताली चाहेंगे इनके लिए। केजू राम साहू 10 रुपए, गुप्त दान 20 रुपए, टोमन साहू 10 रुपए, अविनाश आपके तरफ से 10 रुपए, गुप्त दान सपरिवार आपके तरफ से 101 रुपए, जोरदार ताली चाहेंगे इनके लिए। हितिका हितल दुष्यंत साहू आपके तरफ से 20 रुपए, दुलारी बाई साहू 10 रुपए, प्रताप साहू पहंदा वाले आपके तरफ से 50 रुपए, जोरदार ताली बंधु के लिए। और श्रवण यादव आपके तरफ से 10 रुपए। साथ ही साथ कड़ी पर जुड़ते हैं हम, लेकिन विदाई वाले महानुभाव जिसका मैंने नाम वाचन किया हूँ, आप आकर रहे हैं यहाँ पर। उत्तम सिंह गौतम आपके तरफ से 20 रुपए, हरीश कुमार साहू भिलाई वाले आपके तरफ से 50 रुपए, जोरदार ताली। साथ ही साथ स्वर्गीय जेठूराम साहू, स्वर्गीय तुकाराम साहू की स्मृति में घनश्याम साहू के द्वारा गीता ग्रंथ ये हो गए, तेला काट दी। आदरणीय हुलास साहू जी 20 रुपए, रियान साहू भाटापारा वाले 10 रुपए, नरेश ठाकुर, कार्तिक ठाकुर 20 रुपए, रमेश ठाकुर 10 रुपए, विकास राशि ध्रुव 20 रुपए, आदरणीय मिलन लाल साहू जी व्याख्याकार पर विशेष 100 रुपए की प्रेषित किए हैं, जोरदार ताली चाहेंगे उनके लिए। दिनेश सिंह राजपूत ढोलक मास्टर व्याख्या विशेष में 100 रुपए आप भी दिए हैं, दोनों महानुभाव के लिए जोरदार ताली। ओम और शिवानी आपके तरफ से 20 रुपए, रेवा राम साहू बेरला वाले आपके तरफ से 20 रुपए, महेश राहुल मंजू अकलवारा वाले आपके तरफ से 30 रुपए, दिलेश्वरी भाटापारा वाले 10 रुपए, तनु 10 रुपए, दीपेश साहू 20 रुपए, भारती गीतेश्वरी 20 रुपए भाटापारा वाले, आशीष साहिल आपके तरफ 20 रुपए, चंदन साहू 10 रुपए, पिंकी 10 रुपए, स्वर्गीय जमुन साहू के तरफ 50 रुपए, जोरदार ताली। स्वर्गीय सरदा साहू आपके तरफ से 50 रुपए। और जाते जाते महोदय जी, आपको मैं यही कहना चाहूं कि दिन है तो रात होगी, दिन है तो रात होगी, सुबह है तो शाम होगी, ये बादल है तो बरसात होगी, पर ये जिंदगी रहेगा महोदय जी, आप लोगों से फिर हमारी मुलाकात होगी, मुलाकात होगी, मुलाकात होगी। यही भाव के साथ आपको, और आप लोगों को कंदई जाना है महोदय जी, छत्रे महोदय जी, कंदई जाना है आपको यहाँ से। और जो इनके साथ आप लोग रामटोकरी पहुंचाने गए हैं, कृपया आप लोग भोजनालय में जाकर जो भी प्रसादी बना हो, आप लोग भोजनालय तक इनके साथ जाएं। यदि ये लोग नहीं जा रहे हैं तो भी आप लोग जाओ और जो भी प्रसादी बना हो।